जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन करण और किरण चौहान ला तो जानतेच हो। तो ओमन के 2022 म टॉप 5 बेस्ट गाना कौन कौन सा रहिस हवय, ओकर बारे म अभी आप मन ला बताबो। त चला वीडियो ला शुरू कर देथन। अगर अभी तक तुमन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दहा, और अगर वीडियो पसंद आही तो आखिरी में लाइक कर दहा संगवारी हो। तो चला शुरू करथन। त नंबर 5 के गाना है कब मिलबे रे टूरी। एमा स्वर दे हवय अमित कमल कोसले और मीनाक्षी राउत। तो चला सुनथन गाना ला। अरे नहीं, नहीं, नहीं। तैं कब मिलबे रे टूरी, मोला बता तो सही। तैं कब मिलबे रे टूरी। नंबर 4 पे गाना है ए मोर फूलकैना। एकर गायक हवय मीनाक्षी राउत और श्याम खुटेलिया। ए मोर मैना रे, तैं फूलकैना, तैं मोर जिंदगी रे, तैं मोर दौना। का जादू डारे तोर नैना। नंबर 3 म गाना हवय ये दीवानी रे, अउ एकर गायक हवय वीरेंद्र चतुर्वेदी और मीनाक्षी राउत। नंबर 2 म हवय बिंदिया लेबे चूड़ी लेबे, अउ एकर सिंगर हवय सनी पांडे अउ अनुपमा मिश्रा। बिंदिया लेबे, चूड़ी लेबे, कंगन लेबे, करधन लेबे, का तैं लेबे जाने मन। कुछु नइ लंव मैं रे, मोला नइ हे गा पसंद। अउ नंबर 1 गाना हवय कहाँ पाबे किरण के मया। ये ह मोर फेवरेट गाना है अउ तुहू मन के भी फेवरेट होही। तो चला देखथन ये गाना ला। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, हाय रे। अउ किरण के मया राजा रे, किरण के मया राजा रे। अगर आप मन ला वीडियो थोड़ा बहुत भी पसंद आए होही तो वीडियो ला लाइक करहा अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर देवा, इसने इसने टॉप 5 वीडियो पाए के लिए। जय जोहार।